कित रहगी जीजी? कह के भी आए हो के ना? कह के तो आया था, आंदी होगी बस इब वा। वा आवेगी ना, इतने माँ आ जाओगी, फिर तमने बेरा ए है। तो ये मेरी के गलती, आओगी जब आओगी। फिर कह के आओ थोड़ा ताऊ। ए आगी, गोबर गेरण जा री थी। फिर मैं कहा हाथ मुंह तो धो के आऊं। जीजी, मैं तो तावळ न्यू कर रही थी, माँ बाहर जा रही है, इतने वा आ जावे। कोई नहीं, देखी जाओगी। ले मन्ने दे मेरा लाडला। अरे बेटा रे, अरे तू तो, के बात है, तेल की मालिश ना करती? सारा मुंह पाड़ रखा छोरा का। करूँ तो हूँ, वा नवाए पाछा हवा लाग जा है ना, उसते हो जावे है। अरे बेटा मेरा। तो माँ। क्या करण लाग रही है माँ? दुष्टनी, ए काले मुंह आली, यू छोरे पर परछावा गेरे सै, जीमेगी के इसने? क्यों है माँ, इसा के कर दिया मन्ने? मैं के माणस खाऊं सूं? माणस खाणी ए सै तू, डाकण सै डाकण ए। अच्छा, तू भी छोरे ने डसण आगी के? हाथ कोनी लाण दूं मेरे पोते के, तू तो बांझड़ी सै, अर तेरे कड़े बर्दाश्त होती, अक और भी किसे का बाळक हो जा। पर मेरे हाथ में के चीज माँ, बेटा मानूं मैं इसने अपना, भला इसका बुरा क्यूकर सोच दूंगी? बेटा मानण आले, पोता मानण आले जीवैं सैं। अच्छा। माँ, क्यां तै सुणाण लाग रही? मैं कह गया था भाभी ने? तन्ने तो अकल सै कोन्या, तन्ने न्यू कोन्या बेरा, या सण में भी सै अर बण में भी सै। माँ, अक्कल क्यां तै कोन्या, या इस घर में कोन्या के? फालतू नहीं, समझ गई? तन्ने बेरा जी पाटैगा, या इसने मार देगी जिबे। माँ, क्यां खातर मार देगी? मेरे तै पहला इसका हक सै इस पे, और अपना ए ना मारेगी ना तो फिर न्यू मारेगी। तेरे तै पहले तो इसका जामण का भी हक था, जाम दिया के इसने एक मकोड़ा भी घर में? माँ, इन्हीं बातां लेकर तन्ने पहले खुद तै दूर कर दी, अरे इब इनतै भी दूर करण लाग रही है, तू जीण देगी कि ना मन्ने? तो मर जा ना, लिकड़ जा इस घर तै। अरे आड़े तो तू दिखे ना कर। अच्छा, हमने तेरे ती 100 बै न्यू कह रखी है, वो मनहूस थोबड़ा मत ना दिखाया करे। माँ, बस बहुत हो लिया है, न्यू घर ने बुला के बेइज्जती ना करया करे। बेशरम आदमी की कोई बेइज्जती ना होया करे। और या वा छटेवड़ी बेशरम सै, इसने शर्म आवे ए कोनी। इसने देख के लुगाई भीतर बड़ जा सै, इसके तो दर्शन भी ना हो। माँ, घर का आदमी घर न रहा करे, और जब तू ऐसा व्यवहार करेगी तो बाहर की लुगाई तो इस गैल करेंगी ऐसा व्यवहार। मन्ने डर कोनी लागदा, या इसे व्यवहार का लायक सै। छोड़िए ना, दोबारा घर न बुला ल्यां इसने हम। कोई जरूरत कोन्या। अच्छा, मेरे तै बड़ा बनने की जरूरत ना है। माँ, तेरे बेटे के ब्याही आ रही है, बहू सै उसकी आखिर में। यो ए तो काम हो गया गलत है, अक मेरे बेटे के आगी या दुष्टनी। अरे माँ, तन्ने तो राजी होना चाहिए, अक मेरे दोनों बेटे मिलके रहवैं, दोनों बहू मिलके रहवैं। पर तू ये सब चाहवै कोनी, तू न्यू चाहवै अक ये न्यारे न्यारे रहवैं। मिलके जिब रहा करें, जिब बराबर की हो, आगी समझ में? इस तै पहले आई थी। ये पुराने जमाने की बात छोड़ दे, गई। तू तो वे करण लाग रही है जो हमारी दादी पड़दादी करया करदी। छोरा, चुप हो जा, और तेरा काम सै ना वो कर ले। आगी समझ में? बहुत प्यारा लगा मेरा पोता, मैं किसे का परछावा ना पड़न दूं। अब माँ, यो प्यारा लगा तो वा किसे की बेटी कोनी के, न्यू तो बता दे। अरे बस है। और तू होश में आ जा, इसने खो देगी ना, उदन रोवेगी, अक माँ ठीक कही, या तेरा अच्छे माना सै, कदे न्यू सोच दियो, अक इसके लाड करण आला सै। माँ, मेरी तो जेठानी है और मेरी खातर खूब अच्छी है, म्हारा भाण भाणा जिसा प्यार है, मत ना पाड़ा हमने। चल, तेरा काम कर ले। ले बेटा, मेरे तेरे पोते ने मैं किसे की भी छाया ना पड़न दूं, मैं राखूंगी बस, है ना? लेट ए हो गया आज तो। साकड़ लाग रही सै। बेरा ना किन्ने चले। बदवालने पड़ेंगे कुआड़ भी भाई। आड़े का भी ताला लगा के जा रही सै, जा कित रही सै रे? ओहो, कुलदीप कानी जा रही होगी, काल भी आई थी। मनजीता कानी फोन मिला के पूछ लूं, कदे ना हो, निन्ने किन्ने और जा रही हो। हेलो। हाँ भाई। अरे, कड़ै कुलदीप? घर ना हूँ मैं तो। तेरी भाभी आई थी के भाई तेरे कानी? हाँ, आई तो थी भाई। अच्छा, फिर घर नै सै के आ ली उड़ै नै? ना, आड़ै तै तो जा ली, 15-20 मिनट हो ली गई नै। 15-20 मिनट हो ली, घर नै तो ना आई सै। तो भाई उरै तो ली जा, उरै सै नहीं। ठीक सै। और किसे का जा भी कोनी और 15-20 मिनट हो ली। माँ नै तो किमे न किमे नहीं कह दी। अर मन्ने भरोसा भी कोनी माँ का, जब वा उड़ै गई है ना, तो उसतै किमे न किमे कही है। घर नै जाके आणा पड़ेगा। बेरा ना के तो कही सै के नहीं बेचारी तै। इसने बंद कर जाऊं। तो सारा ही काम पड़ा है, सब के ही नवार हो गए। सुना के? हाँ। संदीप का फोन आया है। के बात हो गई? न्यू बूझे था, तेरी भाभी आई थी के आड़े? तो फिर बता देते, आड़े ती गई नै आध घंटा हो लिया। अरे या बात तो बता दी, पर अगली इब लगती घर नै तो ना पूछी है। तो फिर कित गई? इस बात का मन्ने के बेरा इब। अरे मैं तो न्यू कहूँ, माँ नै ना जमा इतनी भूंडी बेइज्जती करके घर तै काढ़ी है। आदमी हो ना तो दुबारी शिकल भी कोन दिखावा। के तो करूँ के ना। तो श्याणा, या बात तो सही, पर आपां नै तो आच्छे खातर बुलाई थी। के ले भगवान नै इब उसकै औलाद ना दी है अर म्हारे बालक नै देख के राजी हो जाएगी। अरे आपां नै तो अच्छे खातर बुलाई थी, अरे अगली कंदी आ भी गई थी। इस माँ का के करूँ, मेरे या समझ में ना आ रही, जिब्बे जात तार ले है। देखो, मन्ने कोनी बेरा थारी माँ का के करोगे, पर अगर न्यूए रहा नै तो पार मेरी भी कोना पड़े इसकी गैल। बावली हो रही के, सारे एक से हो गए, फिर जमाए नै पार ना पड़ेगी। क्यों, क्यां तै ना पड़ेगी? आपां भी न्यारे होकर रह लेंगे। तेरे बड्डे भाई के साथ जै या रह के राजी कोनी, तो मैं इसने राख के राजी कोनी। बस स्याणी, मान गए तन्ने तो। बडला क्यों कोन जा, अर उरा आप ही काढ दे इसने, फिर जागी कड़े नै बता दे, लोग थूकेंगे अपणे ऊपर। तो इतनी तो माँ नै भी सोचनी चाहिए, दोनों बहू बेटे बराबर रखने चाहिए, ताकि दोनों के मन में इसकी खातर जगह बनी रहे। तो इतनी ए समझ हो तो ये काम करे ना कोनी अगली, लेकिन इसने समझाओ भी कोए। मैं तो कह कह के छिक लिया, माँ मान जाए, माँ मान जा, पर इसकै जूं तक भी ना रेंगदी। ठीक सै, ये सारी बात तो पाछे देखांगे। न्यू बताओ, काल नै किमे ऊंच नीच होगी तो क्यां में पड़ेगी माँ? तो इब मैं के करूं, मैं कौन सा कुआं में पड़ूं, न्यू बता दे ना। करो के के, ढूंढ लो जीजी नै, कड़े जा रही है, आस पड़ोस में बूझ लो किसे के जा रही हो तो। उन चौक आले घरां में तो ना चल गई है? मन्ने के बेरा, मेरे तै के बता के गई थी। ठीक सै, तू भाई नै राख, मैं टोह के आऊं उसने। ठीक सै। बता, यो तो कसूता ही काम बन गया। अच्छा सोचे थी, बुरा होण लाग रहा है। भाई सुनो के, माँ। हाँ। कित सै वा? मन्ने के बेरा, कड़े गू खांदी हांडै सै। माँ, वा आड़े आई थी, सही बता दे कित सै? अर के कही है तन्ने उसतै? मैं के कहूँ थी, आड़े तै तो 3 साल पहले लिकड़ गई थी वा। आड़े तै 3 साल पहले नहीं, आज आई थी कि नहीं? क्यों झूठ बोलण लाग रही है? कही क्यों ना? अच्छी भूंडी सुणा के भेजी है तन्ने उरे तै। अच्छा, अच्छी भूंडी? माँ, के कही है तन्ने इसी उसतै? वा घर नै इब ताईं ना पहुंची है। अर माँ, जब उसके किमे हो गया ना, मैं भूल जाऊंगा कि मैं तेरा बेटा हूँ और तू मेरी माँ है। अरे ओ, इस थोबड़े नै संभाल ले, तेरी माँ सूं जामण आली। अर मन्ने ना बेरा कित गई सै अर कित ना, मन्ने बड़ी बता के काम करा सै वा किमे। अरे तन्ने बता के तो सारा काम कर लिया रे, पर तेरे लक्षण कोन थे। तू सासू ही बनी, उसकी माँ ना बनी। अर तू भूल गई कि वा तेरे बेटे की बहू सै। मैं तो कोनी भूल्या, मेरी माँ सै। जिस दिन भूल जाऊंगा, उस दिन वो असर करूंगा खाने कुत्ते की रे। मन्ने माँ कहणिये जाम राखे सै, मन्ने को बेटियां की जरूरत ना। माँ कहणिये जाम राखे तो इन्ने सर पर धर के नाच ले। जै मेरी लुगाई के किमे हो गया, मैं बता दूं, आसमान अर धरती नै एक कर दूंगा, माँ बताऊं मैं तेरे ते। अरे तू दुड़ा लिए घोड़े जो दुड़ाने सैं। अरे रांडिया। रांडिया मैं कोनी माँ, अरे के लखण करण लाग रही है, थोड़ी ही तो सोच ले, के बात है लुगाई कोनी के, हैं? अरे डाकण भी अपना एक घर छोड़ दे सै, पर तन्ने तो अपने घर में डेरे गेर राखे सै। तो के चाहो सै, हैं? तेरी रांड की खातर मैं मर जा, गोली खा लूं? अरे मरदी भी कोनी, मर जा तो मैं तो सुहामणी लगा दूं। इसी माँ तो दुश्मन की भी नहीं हो, जिसी मेरी है। मूल कोनी मरूं, उस तलाकण खातर तो मैं। उस तलाकण खातर? अरे तेरी सेवा करे, अर दोनों बहू तेरी इसी लायक आ रही, अर तू डाकण बनेगी, मैं बताऊं। ये लुगाइयां नै भर भर के ना तम पूरे वो बम्ब बना दिए, तमने माँ क्यां ना अच्छी लागेगी, ये दो दो आने की रांड अच्छी लागे है। शर्म आवे है के रांड कहण लाग रही है? तेरे बेटे जीवे सै। मर गए। मर गए, फिर घेटी में गूठा दे दे, होण तै पहली ना ब्याह करना पड़े, ना और किमे, ना पालने पड़े तन्ने। ये लुगाई आपे मार देंगी तमने इबे। लुगाई तो कोनी मारे, मारे तो तू ही गी किसे न किसे दिन। अर मैं जाऊं सूं, नहीं पाई ना माँ, तो अपना सर देख लिए। अरे तू चल ले ना। अरे ते, ए माँ, इब भी तन्ने न्यू कोन लागता कि तन्ने गलत करया है? ये, मन्ने के गलत कर दिया? माँ, तन्ने गलत ना करया ना, कसर भी कोन छोड़ी। नू बेरा के कोडे कहाणी बनेगी। इब लगती घर नै ना गई अगली, यार मैं तो भीतर लग रहा, हम सारा टोया है, ना उड़े। 70 ठिकाणे सैं इस तरह वाली रांडियां के, उससे बरगी मिल गई होंगी, अर कड़े कड़े बैठी बतलांदी होगी, मेरे सर पर चढ़ रहे सैं। माँ, तन्ने बहुत अच्छी ढाल बेरा है कि आज ताईं वा बिना किसे काम के कदे किसे के घर ना गई है। ना जा रही ना, अर वा चाहे जा रही हो, चाहे ना जा रही हो, मेरा सर ना खाओ अर ना मन्ने समझाओ, मन्ने किसे की जरूरत कोन्या। हाँ, तन्ने तो जरूरत कोनी, जै किमे 19-20 होगी ना, गाम ते ही जवाब देना भारा हो जाएगा। अरे तू तेरा काम कर लियो, चलो, मेरे सर पर चढ़ने की जरूरत ना है। तेरे बेटे का घर उजड़ जाएगा कती। उजड़ जाण दे, फेर ब्याह लूंगी। हाँ, ब्याह लेगी। नुए रोज की बहू धरी है किते। घणी हांडै सै इसी बरगी रांडी। कहंदे कुहांदे घरां में रिश्ते कोनी होण लाग रहे। अर तेरा आ तो गी बुद्धि ठिकाणे सर, एक आधा आदमी मर जागा ना, जिब आओगी पर। चाहे सारे मर जाओ, के हाना खाली हो सै, सत्यानाशी। प्रदीप पर कभी कोनी, अर बेरा ना कड़ै गई कड़ै नहीं। संदीप है? डट भाई, के बात, दिख्या नहीं तन्नै मैं खड़ा, वो राम राम ना, श्याम श्याम ना, कड़ै भाज रहा है? सब किमे भूल रहा हूँ, पर सब किमे, मेरी माँ नै भुला रख्या हूँ काका, घणी खराब माटी कर राखी है। भाई, एक तो सीळा हो, ठीक सै, थोड़ा हाथ छो न, माड़ा हाथ घाट, अर मन्नै बता के बात सै? बात तो या सै काका, अरे कुलदीप के घर नै कोई प्रोग्राम सा सै, रोटी राटी खुआण का, उसका बाळक हो रहा सै, अर वो आप आली भाभी नै बुला लेग्या थारले बाळकां नै, अर माँ नै इसी इसी कही सै, बेरा ना वा तो कित तो गई, घर नै बड़ी भी कोनी, अर किसे कै पाई भी कोनी मन्नै। भाई, फिर तेरे छो म्ह आए, तेरे तकाजा करे तो के होगा? जाणै सै तू, तेरी माँ किसे सुभा की सै। अरे भाई, थारी माँ की झैं झैं तै तंग आके तो थारा बाबू भी जा लिया इस धरती तै। ओए नहीं समझा पाया मेरे यार, तम के कर लोगे? न्यारे होया पाछै भी कोनी बसण दे, कदे तो लुगाइयां तै कह दे सै या बांझ सै, अर कदे किसे तै न्यू कह दे, कदे घर नै आके ताने दे सै, हैं? खराब माटी कर राखी सै। भाई, भाभी में सिर्फ और सिर्फ या एक कमी सै, या सब तै मोटी कमी सै, वा जबान की बहुत घणी कड़वी सै। इसी इसी बात माणस नै कह देगी जो माणस कदे नहीं कहता किसे नै। एक बात बताओ, उसनै किमे सोच ली तो काका मैं कित बड़ूंगा? भाई, हैं? तू कुछ खराब माटी कर राखी माँ नै। मेरा बेटा, तू थमनै समझाणी चाहिए मेरी माँ। मैं समझा दूंगा, पर तू इसी अपणे मुंह तै इसी कोई बात मत कह। भतेरी समझदार बहू सै, कुछ गलत कोन्या करै। वा तेरे कान्या, अपणे घर कान्या देखेगी मेरे यार, ना क्यों ना देखेगी, इतने दिन हो गए आई नै। 4-5 घंटे हो गए, कित्ते कोन पाई, किसे कै कोन पाई है, बेरा कोन कित गई, बेरा किसी किसी बात कही है। भाई मेरी सुण, मैं समझू हूँ। अरे बेटा मैं समझू सूं, बस मैं, माँ थारी है, पर लेकिन जाणू थारे तै बाद में सूं, उसनै बहुत घणा जहर सै उसके भीतर में, उसनै सारा उगल दिया होगा, आज वा बिराणी जाई के ऊपर। पर तू चिंता ना करै, तू जा उसनै टोह भाई, कितै पा जाएगी। अर मैं जाके तेरी माँ नै समझाऊँ भाई, जा। बता, ये बाळक सै, अरे ये बाळक अपणे काम धंधे में ध्यान दे, लेकिन लुगाइयां ही सारा पासी में बेचारे, बता इनका के तरह होगा, मैं समझाऊंगा, देखा मान जाएगी तो। न्यू के घर चालै सै। ये जड़ और बारणा काढ के गेरणी सै। डांगरां नै पाणी पुणी तो प्या दिया, बंधे रहेंगे, इब्बा तो इतना तेज। भाभी। हाँ। उरे नै आ। हाँ, बोल। तू एक बात बता, इन बाळकां नै बस क्यों ना लेण देती? के कहूँ सूं देवर मैं इन बाळकां नै? मतलब और के कहेगी तू? तन्नै के के कही हो बोड़िया ती? इतने उलाहणे क्यों दे बगाए? तन्नै न्यू नी बेरा वा पहले कितनी दुखी सै, अर तन्नै इतनी काची मंदी बात कह के तन्नै बेरा वा घर ती नहीं जा ली है इब ती। तन्नै एक बात का बेरा सै, पोता जमाई याणा सै, अर बांझ लुगाई तै दूर राखणा चाहिए। इतनी ए तो कही थी, और मैं के उसकै टक्कर मारूं थी? भाभी, एक लुगाई होकै एक लुगाई के प्रति तेरी इतनी गंदी सोच क्यूकर हो सकै सै? मन्नै तो तेरी सोच पर शर्म आवै सै। हाँ, भड़क ले देवर तू भी मेरे पर। क्यों, तमनै ज्ञान तो क्याहें का सै कोन्या कि मेरे पोते कै जै किमे हो गया या किमे करगी टोणा टोटका, तो क्याहें जोगी ना रहूंगी। कद जागा यो तेरा बेईमाना, तेरे दिमाग का म्हाक है? अपणे माणसां नै अपणा दुश्मन मानणा कद छोड़ेगी तू? न्यू तंग होग्या तो वो म्हारा भाई चल्या गया, लेकिन तन्नै कदे उसके भीतरले की बात नहीं समझी, हमेशा तन्नै अपणी चलाई। क्यों? देख, मेरी बात सुण, जो मैं करण लाग रही सूं ना, अर यो इतने सालां तै ढूंढ बसा राख्या सै, यो न्यूए ना बस रह्या। आगी समझ में? अच्छा, तू ए सै त्रिलोकी, तू ए सै परमात्मा का अवतार, तेरे कारण या कायनात चाल रही सै। इन बाळकां के ऊपर इतना जुल्म करणा छोड़ दे, नहीं तो बेरा ना के कहाणी हो जाएगी। जै उस बहू नै कुछ कर लिया आज अपणे आप के, कौण जिम्मेदार होगा उसका? कोई कोन्या मरै, अर इसी चांदणी तो कद्दे भी ना मरै। तू क्यों सोच रह्या इसी इसी? तू तो चाहवै सै वा मर जा। अरे तू कम तै कम न्यू तो समझ ले, थारे ब्याह पाछै भी कम तै कम 5-6 साल बाद यो संदीप होया था। म्हारी माँ नै तो इतने ताने कोन्या मारे, इतने उलाहणे कोन्या दिए तेरे ती। अर इन बाळकां नै, इनके ब्याह नै भी टाइम में कितना होया सै, तू इतनी भूंडी भूंडी कहण लग रही, तेरी जबान कट के तलै पड़ जाएगी भाभी, एक दिन याद राखिए मेरी बात है। बस, तन्नै सुणा ली इनकी भी करणी थी कि तेरा काम कर ले, मेरा माथा खराब ना करै। तो मैं तो अपणा काम करे लूंगा, न्यू मत सोचिए भाई चला गया है तो सब किमे तेरे हाथ में हो गया सै। मैं जीऊं सूं, ये बाळक मेरे भी किमे न किमे लागै सैं, अर अपणे बेटा तै फालतू मानूं मेरे भतीजां नै। जै इनके परिवार कै किमे भी हो गया है ना, अर जै कोई सी बहू नै कोई गलत कदम ठा लिया है, बता दी है भाभी, ले मेरा वो रूप देखेगी जो आज ती तन्नै नहीं देख्या था। वो मेरा काम सै अर मेरे बाळक सैं अर मेरा घर सै, समझ गया? तेरा घर कितना हो गया वो? तन्नै न्यू बेरा है कै दिन की सै तू? मन्नै बेरा कोन्या मैं कै दिन का सूं। अरे बाळकां के आगै सारी जिंदगी पड़ी सै, इनका घर सै यो। अपणा घर, अपणा घर। गेले लेके आई थी के तू धरती पे? तै के चाहवै सै के मैं आज ए मर जाऊं इन बालकां खातर? तू ना मर रे, तू कोना मर रे, तू इस पूरे मेरे मुंह तक मैं लेकर जागी माँ, ये दो जोड़े हाथ है। माफ कर दे, माफ कर दे भाभी इन बालकां ने। तू जा नै, कोई ना सुणदा मेरी बात नै, अर ना गौर करदे। अरे मैं ठीक कहूँ सूं, वंश वेल चालण दोगे के ना, म्हारा कुल चालण दोगे के ना? ना, सबकै बर्दाश्त ना हो रही, वो हम पड़न हो रहे सैं, कड़ै चाल के नै काम करूँ थी। हे भगवान, इसे कौन से बुरे कर्म कर दिए थे मन्नै, जिनकी सजा तू नू देण लाग रहा है। अरे तेरी भक्ति में कसर छोड़ दी थी, धोक पूजा ना करदी, व्रत दान दक्षिणा ना करदी के मैं? सब काम करदे करदे भी तन्नै जिंदगी भर खातर मेरे माथे पे यो बांझ होण का कलंक दे दिया। कित जाऊं मैं, कित माथा टेकूं, क्यूकर अपना यो दाग धोऊं? मत करे, मत करे भगवान, मेरे अपने भी मेरे तै दूर हो गए। घर तै लिकड़ते टाइम डर लागे, कोई मेरा मुंह देख कर नू ना कह दे, अरे बांझ के दर्शन हो गए, इब काम ना बणै म्हारा। किसे तै बोलदे भी कतरा हूँ, कदे ताना ना दे दे। पर इब ना सहा जांदा भगवान, इब ना सहा जांदा। या तो तू मेरी सुण ले, या फिर इस जिंदगी का मैं के करूंगी जब पूरी औरत ही ना बणाई तन्नै। ठा ले मेरे तू, हर रोज रो के चली जाऊं तेरे दरबार ते, पर सुणाई ना होती मेरी। पर आज ना जा मैं, ना जा आज। ना करो ना मेरी सुणाई, आज मैं उरै ए दम तोड़ दूंगी, उरै ए दम तोड़ दूंगी। या तो तू मेरी सुण लिए, आड़ै बलि दूंगी, आड़ै बलि दे दूंगी, आड़ै बलि दे दूंगी। हे बाबा, क्यों मेरी परीक्षा लेण लाग रहे? कौन सी कमी रह गई थी म्हारी भक्ति में जो तू हमने या सजा देण लाग रहे? बाबा, हमने के ना करया, बरत बड़ूके, प्रसाद बांड्या, हर दिन तेरे सुबह पहली तेरे इस दर पै आ जाया करदे, अर तन्नै म्हारी भक्ति की या सजा दी। बाबा, जब उसके किमे हो गया, मैं अपनी जान दे दूंगा, मैं अपनी जान दे दूंगा। सालू, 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 यो के हो रहा बाबा? जे तेरे किमे हो जा रे, तो मैं कित बड़ूंगा रे? मन्ने बालक की जरूरत ना थी, मन्ने तेरी जरूरत सै। तू मेरा सारी उम्र साथ देगी, ना कि बालक। किसी बात करो, कुछ होया तो कोन्या नै, अर चोट का दुख कोन्या मन्ने। मन्ने खुशी तो इस बात की है, मैं भी माँ बनूंगी, हैं? सब मन्ने उस नजर तै ना देखेंगे। भगवान ने मेरी भी झोली भर दी। सब बाबा भोले की कृपा है, पर तू इस तरह गई ना, मैं कित कित हांडा हूँ, तन्नै नू बेरा है के? मन्नै कितनी चिंता हो गई थी, मेरे दिमाग में के के चाल रहा था, तन्नै नू कोनी बेरा। अरे बेटी, मैं तो तन्नै बहुत समझदार मान रहा था, जो आज या तन्नै बालक बुद्धि आली हरकत करी है, मन्नै या बात पसंद कोनी आई बेटी। मैं के करती चाचा, एक बात बताओ ना, सबने मिलके परेशानी इतनी कर दी थी, मन्नै तो अपने आप तै नफरत होगी थी। और जब माणस इसी हालत में हो ना, तो उस खातर के ठीक अर के गलत, बस नू था, के तो मेरी झोली भर दे राम, और ना मन्नै ठा ले। वाह बेटी, तन्नै खूब सोची, तन्नै तो कर ली अपने मन की, पर तन्नै इस छोरे के बारे में क्यों ना सोची? जब तेरे किमे हो जाता, इसका के रा रहता, बावला हो लिया था, जब तू नहीं पांती ना, अर तै के बेरा के कर जाए यो छोरा। एक बात बता, तन्नै दुनिया तै कह, माँ तो कह्या करती, पर मन्नै तो तेरे तै कदे किमे ना कही। तो तुम नू सोचो ने, मेरा भगवान ने लिख राखी हो, मेरा उड़ै जाणा और वो सब करणा। और जब भी भगवान ने सुणी हो, परीक्षा लेता हो। ठीक सै, तू घणी परेशान ना हो। हाँ, चलो सही, इब अपणा घर नै खुशी तो आ जाएगी। माँ बरगियां के मुंह तो बंद हो जाएंगे। ये बताऊंगा माँ नै, जिस दिन मेरा बालक हो जाएगा, छोरी हो चाहे छोरा। मेरी बात सुनो, हमने ना किसी का मुंह बंद करना, ना हमने किसी तै कुछ कहनी, बस म्हारा बालक सही सलामत हो जा, आंगण में खेलने खातर म्हारी नाम ना चाल जा। बस। अर बेटा, एक बात और बताऊं सूं संदीप, जो कुछ सै म्हारी झोली में भगवान ने दे दिया है, हमने वो बचा कर राखणा है। क्रोध बैरी होया करे इंसान का। देख ले, इस बेटी नै छोह आया, छोह में इसने अपने चोट मार ली, इसका कोई अच्छा फैसला था। अर भगवान की मर्जी गेल्या तू इस बात नै जोड़न लाग रही बेटी, अपने आप को चोट पहुंचाणा कायरता है। और उस कायरता नै तू भगवान की गेल्या जोड़ै है, गलत बात सै या। अपने आप नै संभालो तम, तम दोनों तो हो एक दूसरे के, थारे तै न्यारा एक दूसरे का सै कौन है? ठीक सै, अर सुन, ये बोझ बाझ का काम किमे ना करी, सारा काम मैं कर लूंगा। ड्यूटी पर जाण तै पहली, अर ड्यूटी पर कै आया पाछै। अर काका, इब की बार है ना, प्रसाद लगावांगे, सवामणी लगावांगे बाबा की, ठीक सै? जरूर, जरूर बेटा, हाँ। क्यों नहीं? अर भाई, अपना खाण पीण का बेटी, ना यो भाई ड्यूटी पे जा रहा हो, तो मन्नै फोन करके, हाँ, कोई संकोच नहीं करेगी, बता देगी, अक बाबू मन्नै या चीज चाहिए, काका ही, हाँ, बाबू वो है। हाँ। ठीक। ठीक। हाँ, आ जाओ, एक बार है ना, प्रसाद ले आवां, मैं आज ए चढ़ा के आऊंगा प्रसाद। हाँ, इतनी खुशी। ठीक सै बेटी। और तू तेरा ध्यान राखी, हैं? हाँ, हाँ, ठीक है। ठीक। सुणो के? हाँ। यो छोरा रोण लाग रहा, तावळे आ जाओ ना एक बे। दूध दाध कोनी प्याया होगा इसतै। दूध तो प्याया था, माँ नुहा के गई थी जब का रुक ए ना रहा। और देखियो, निवाया सा भी लागे है मन्नै तो। कति लाल मुंह हो रहा छोरा, तत्ता बणन लाग रहा है, इसका बुखार चढ़ रहा है घणा भयंकर है। तो माँ सब दम जा रही है, बुला ल्याओ ना एक बे। माँ ना आवै शांति भी यार, इसनै मेरी मानै ना अस्पताल में लेके चाल पड़ फट दे। ठीक है, तावळे चालो तो। चलो। मैं बटुआ ले आऊं भीतर तै एक बार। ठीक। हाँ, कित बड़न लाग रही है? पीट आई होगी चुगली चाटे। हाय, भजन में गई थी, उड़ै के चुगली करया करै, राम का नाम लिया करै। इसा राम का नाम लेके आवै, मेरे छोरे नै मार गई होती। यो तो टेम पे डॉक्टर के पहुंच गए, ना तो जीण की भी आस ना थी उसकी। सही कहा करदा संदीप, माणस खाणी तू माणस खाणी। इब ना मर जाता तो ठीक सै, टेम पर सुम्मत आगी अर लेगी अस्पताल में बड़ गया हम। अरे मन्नै के कर दिया इसा? सीले पाणी तै नुहागी, डॉक्टर नै सारी बता दी। ये तो सीले पाणी तै तो मन्नै नुहाया था, तेज घाम था। घाम की वजह तै कोनी नुहाया, तू उसनै मारणा चाहवै थी। बेटी किसी बात करै सै, मेरा पोता सै वो, अर मैं अपणे पोते नै क्यों मारूंगी? एक बात बताऊं, कहण खातर तेरा पोता है, चोर चोरी करके कद्दे न्यू आह ना भरया करै के मन्नै चोरी करी है। अरे रही बात है, आज ती तो माँ माँ कर दिहाणी मुंह सुक्या करदा, जब ती जीऊंगा ना इतणै अपणी जबान तै कदे तन्नै माँ नहीं कहूंगा। या बात। क्या खातर वार करण लाग रहे हो? डॉक्टर के जाणा हमनै। चाल ती बणू राती। अरे इस घर में दोबारा बावड़ का लखा भी ना लिए। बेटी, मैं कड़ जाऊंगी? म्हारी ओड़ तै कुआं में पड़े, कित तै जा, मन्नै इस बात का कोई मतलब ना है। मुंह पाड़ के देखण लाग रही है, चाल ती बण ले, आ जाओ ने। हे बेटी, कित जाऊंगी मैं? अर किसे दादा दादी नै अपणे पोता पोती भूंडे ना लागते, पर मैं तो उसकै भी जाण जोगी कोन्या। संदीप के गेले तो पहले इसी कर राखी है, वो तो बड़ने कित देगा। कड़ै कुआं में पड़ूं जाके। के होगा मेरा? मरया भी ना जांदा, किसे कै जाऊंगी देखां। हे भगवान, के कर दिया मन्नै यो। आजा भाभी, डरै किस तै है, तेरा ही घर है। माँ, के बात है? आज उरा क्यूकर? के करण आई आड़ै? हैं? अरे तू क्यां खातर पायां पड़ै है? घणी देवी मान रही के तू? बड्डे। डाकण, हाँ, देवी कोनी आ। अरे के बड्डे? कौन बड्डे? जब बड्डे बालकां नै किमे नहीं समझदे तो आपां क्यों बड्डे समझां? माँ, माँ क्यों कहूँ, लिकड़ आड़े तै। मेरी आंख्यां आगै तै खोई हो जा बस, मैं इतना चाहूँ, चली जा। भाई संदीप। के काम है? काम या ही है कि या तेरे तै ताने देगी। अर तू सुणेगी। किस बात के ताने देवेगी? इसनै बेरा कोनी, अर तन्नै बता दूँ, या माँ बणन आली है, अर इसतै बांझ कहण की आगै तै कोई जरूरत कोनी। जा, लिकड़ आड़े तै। भाई डट जा संदीप बे, डट जा। मैं भी खड़्या हूँ, के मैं भी बोल दूँ? जब तू कह दे तो बोलूँ के मैं? के काका, तन्नै बेरा कोनी के, के बोलेगा तू? इसके बारे में तो किमे बोलिए ना बस, अरे मैं सुणना नहीं चाहता। बेटा, मैं इसके बारे में नहीं बोलता, मैं तेरे बारे में बोल रहा हूँ। तू अपने संस्कारां नै कड़ै छोड़्या भाई, गेट के बाहर बगा दिए के? अगली तो गलती कर रही सै, जाए तै आंख नीची नाड़ नीची करे खड़ी सै। अब भाई, तू तो ऐसा मत करे। अरे दुनिया तन्नै गाल देगी, काल तू इसनै घर तै ता देगा, गाम राम तन्नै थूकेगा। भाई, अपणे जमीर तै मत करे, भगवान के आगे सबका न्याय होणा है। अगली गेल्या हो रहा भाई इसका न्याय, उसनै घर तै ता दी, तू भी घर तै ता देगा। अच्छा। कित जागी भाई या? उसनै घर तै ता दी के? किमे न किमे काका उड़ै भी कांड करया होगा। अरे या ना सुधरे, कुत्ता का पुंजड़ कदे जिंदगी में सीधा होया हो तो माँ हो। कुत्ते का पुंजड़ दिखा है। भाई, तेरे ती बहुत घणी समझा ली सै, इब थोड़ा तू अपणे विवेक तै, अपणी बुद्धि तै भी काम ले ले। अर हमनै ना किसी का बुरा ना सोचा नै, जब भी भगवान नै म्हारी किस्मत पलटी है, अर जै अणदिसे हम हो जावांगे तो फर्क क्या रह गया? बता, उस टाइम पे भी तुमने कितनी हलीमी खर्ची, भगवान ने म्हारे ती के सुथरा प्रसाद दे दिया, म्हारी बहू उम्मीद तो होगी। आज भी हलीमी खींच जा, यो ऊपरला बैठा सै ना, यो माणस का करया कदे राखता नहीं सै। चाचा। थारे सबर का फल जरूर देगा यो तुमने। चाचा, देख उनने बेशक क्यों काढी, हमने जाणना भी कोनी। हम ना चाहते एक दूसरे के मन में खटास आ। माँ पैर ठा के आड़ै आई है, तो मैं सेवा पाणी करूंगी। शाबाश बेटी, देख ले भाभी, देख ले इसने, जिसने तू कितनी गाल दिया करती, बांझ, मनहूस, घटिया, गरे खानदान की, भूंडे मुंह आली, काले मुंह आली। आज या देख के कहण लाग रही सै, अक माँ किते नहीं जाएगी, मैं इसकी सेवा करूंगी, या घरां रहेगी। हमने भी तो जरूरत पड़ेगी, वो क्या करें, दादा दादी बिना के कौन है पोता पोती का? बेटी, जितना तू मन्नै मान सम्मान देण लाग रही है, उस लायक तो मैं सूं तो कोनी, पर हाथ जोड़ूं बेटी, मन्नै बहुत बड़ी गलती करी है, जो मन्नै ना करनी चाहिए थी अपनी औलाद के गैल। बेटा, तू सही कह है, माँ कहण के लायक तो मैं सूं कोनी, पर भगवान नै उरै दे दिया मेरे तै तो नतीजा, अक औलाद बिना माँ सुन्नी होया करे। माँ, एक बात बता, हम दोनों भाई इकट्ठे रह ल्यां तो तेरे के दिक्कत थी, हैं? सोडी नाल हम दोनों भाई रल मिल के रहा करते, अर ये दोनों भाणां की ढाल रहा करते, चाहे न्यारे न्यारे घर तै आ रही हों, पर तेरे बर्दाश्त कोनी थी, क्योंकि इसके बालक कोनी होए। अरे औलाद तो हम सां तेरी, इसके ना थी, इसने दुख होना चाहिए, तन्ने क्यां का दुख? बेटा, बुद्धि खराब हो रही थी मेरी बस। घणी गाय गार होया करे। ठीक सै। बदल जाएगा बात का? और किमे बात होई है ना, बता दे उड़े, कदे कोई ऊंच नीच हो रही हो, हम संभालां भी नहीं। कुछ ना हो रहा उड़े। भाई, सब ठीक सै उड़े, बस तू अपने आप ने भी संभाल ले। और भाई, माँ सै या जिसी भी सै, और थारे धोरे ना रहेगी तो कित जाएगी भाई, कौन सा ठिकाना सै इसका? सुना के? हाँ। चाय बनाई। बनाओ। आ जा।